डोगरी मानता दिवस 22 दिसंबर। सारे अज्ज ढोल बजा दे, लड्डू बंडा दे, बर्फियां खा दे कि 2003 च जिसलै अटल बिहारी वाजपेयी हुंदी सरकार ही ते उल्लै डोगरी अठमें शेड्यूल च आई। कि'यां आई, किन्नी मेह्नत कीती, ओह् केह्ड़े लोक हे जेह्ड़े दिल्ली बैठे दे हे? जिसलै रातीं पता लग्गेआ कि जेह्ड़ा कल परसों पार्लियामेंट दे बिच भाशाएं गी जेह्ड़ा सम्मान मिलना, मान मिलना ऐ, शेड्यूल च लेआनियां न, ओह्दे च डोगरी है निं ऐ। फिर ओह् दो रातां जम्मू दे केह्ड़े बंदे मेह्नत कीती ते कुत्थै ओह् गल्ल पुज्जी, ओह् तुसें साढ़े प्रोग्राम च दिक्खनी ऐ, जेह्ड़ा हून असें डोगरी मानता दिवस पर बनाए दा। ओह्दे च पूरी तुसें क्हानी लब्भी जाग कि अंदर दी क्हानी केह् ही, ओह् केह्ड़े लोक हे जम्मू दे जि'नें अटल हुंदे घर जाइयै बेहियै उ'नेंगी मजबूर कीता कि असें उम्मीदां लाई दियां हां, हीखियां लाई दियां हां, ते लोकें च हून कि'यां मूंह दस्सना असें जाइयै कि डोगरी भाशा गी अठमें शेड्यूल च अस लेई आए आं। अज्ज कोई जो मर्जी गल्लां करै, जो मर्जी बड्डे बड्डे भाशन देन, बड्डे बड्डे कार्यक्रम करन, लेकिन ओह् बंदे जेह्ड़े न, उ'नें बी तुसें चेता रक्खना पौग। खैर, ओह् तुसें प्रोग्राम च दिक्खेओ। लेकिन इस्सै कड़ी कन्नै जुड़ी दी अटल बिहारी वाजपेयी, स्वर्गीय प्रधानमंत्री हे जेह्ड़े, उं'दा जम्मू कन्नै किन्ना हिरख हा, भाशा कन्नै किन्ना हिरख हा, ओह् जेह्ड़ियां उं'दियां कविता हा ना, जो उ'नें लिखे दा हा, उ'नेंगी डोगरी च अनुवाद कीता चंद्र मोहन शर्मा, जेह्ड़े बीजेपी दे लीडर बी हैन ते वकील बी हैन। में चाह्न्नां अज्ज इक ओह् कविता जेह्ड़ी डोगरी च अनुवाद कीती दी ऐ, ओह् अज्ज इस ध्याड़े पर समर्पित करां स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी होरें गी, जेह्ड़ी उ'नें लिखी ही। ओह् में शब्द तुसें गी जिसलै बोलङ, उसलै गै तुसें समझ आनी कि ओह् केह् आखना चांह्दे हे। डोगरे साढ़े जेह्ड़े न, डोगरे इस पीड़ गी समझन, इस दर्द गी समझन कि उ'नें केह् लिखेआ हा। ते सुनेओ हून मेरे कोला, में लगां पढ़न।